नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचार लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। प्रदेशया अधिकार कटौती व स्थानीय संस्कृति लिसें परम्परा विपरीतया कानून निर्माण याये मज्यूगुलिं सांसदतय्गु बः। ह्वासिङ सिमेन्ट कम्पनीयात सार्वजनिक जग्गा बालं बीगु स्थानीय तहया निर्णय रद्द यायेत संसदीय समितिया निर्देशन। लोकसेवा आयोगया विज्ञापनया विरोधय् प्रदर्शन यानाच्वंपिं प्रदर्शनकारीत प्रहरीया नियन्त्रणय्। नेपाल भाषा एकेडेमीया ग्वसालय् जूगु सफू ब्वज्या क्वचाल। मतया व्यवस्था समितिपाखें शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशीया अभिनन्दन। व इन्धन ट्याङ्कर विस्फोट जुयाः तान्जानियाय् 60म्ह सित। सबै हिरा कहाँ मूल्यवान हुन्छ र? पर्फेक्ट कट, कलर, क्ल्यारिटी र इच्छा अनुसारको क्यारेटको हिरा पो हिरा त। विगत 21 वर्षदेखि हजुरहरूको सेवामा समर्पित विश्वस्तरीय हिराका गहनाहरूको लागि एकमात्र रोजाइ RB Diamond Jewellers, Pyukha New Road, 4233113, 4233114. आः पूवंक समाचार। सांसदतय्सं देय् संघीयताय् वने धुंकूगु अवस्थाय् प्रदेशया अधिकार कटौती व स्थानीय संस्कृति लिसें परम्परा विपरीतया कानून निर्माण याये मज्यूगुलिं बः ब्यूगु दु। सिंहदरबारय् आइतबाः च्वंगु प्रतिनिधि सभा अन्तर्गतया राज्य व्यवस्था समितिया बैठकय् राष्ट्रिय परिचय पत्र लिसें पञ्जीकरणया सम्बन्धय् व्यवस्था यायेत दय्कूगु विधेयकया सम्बन्धय् जूगु सहलहखय् सांसदतय्सं थज्याःगु धापू तःगु खः। बैठकय् सांसद छक्कबहादुर लामां हुम्ला व डोल्पा थेंज्याःगु जिल्लाय् बहुपति प्रथा आः नं दनिगुलिं नागरिकता व राष्ट्रिय परिचय पत्र कायेगु झ्वलय् फयेमाःगु कानूनी अड्चनयात बिचाः यानाः जक कानून तर्जुमा यायेत सुझाव बियादिल। सांसद यशोदा सुवेदी, रेखा शर्मा व डिला संग्रौलां देय् न्हू युगय् प्रवेश याये धुंकूगु परिप्रेक्ष्यय् संविधान व कानूनं बन्देज याये धुंकूगु खँयात संरक्षण याना वनेमाः धइगु तर्क लिसें सहमत जुइ मफइगु धारणा तयादिल। सांसद देवेन्द्रराज कँडेलं इहिपा थेंज्याःगु गुलिखे पक्ष व्यावहारिक व कानूनी पक्ष पाइगुलिं नं मछिंगु अवस्थायात सम्बोधन याइगु कथं कानून निर्माण यायेत सुझाव बियादिल। धादिङय् पलिस्था जुइगु ह्वासिङ सिमेन्ट कम्पनीयात सार्वजनिक जग्गा नयेदँया निंतिं बालं बीगु स्थानीय तहया निर्णय रद्द यायेत संसदीय समितिं सरकारयात निर्देशन ब्यूगु दु। सिंहदरबारय् आइतबाः च्वंगु प्रतिनिधि सभा अन्तर्गतया सार्वजनिक लेखा समिति बैठकं स्थानीय तहपाखें उगु कम्पनीयात नयेदँया निंतिं सार्वजनिक जग्गा बालं बीगु ज्या गैर कानूनी जूगु धासें निर्णय रद्द यायेत निर्देशन ब्यूगु खः। बैठकं मलेखु खुसि उद्योगया निंतिं पहुँच मार्ग थ्यंकेत खुसि त्यलाः लःया बहाव हे हिलीगु कथं दय्कूगुलिं विस्तृत परियोजना प्रतिवेदनं निर्धारण याःगु मापदण्ड कथं खुसि सिथय् त्वःताः जक लँपु दय्केत समितिं उद्योगयात निर्देशन ब्यूगु खः। बैठकं उद्योग तक थ्यंकेत पहुँच मार्ग निर्माणय् आवश्यक सावधानी अपनय् मयात धाःसा उगु लागाय् च्वंगु बुँ खुसिं चुइकाः यंके फइगु खने दुगुलिं उकिया सुरक्षाय् पर्याप्त ध्यान बीत उद्योगयात सचेत याकेगु निर्णय नं याःगु दु। उद्योग स्थापना धुंकाः उगु लागाय् वातावरणीय प्रभावय् लाये फइगु लिच्वःयात ध्यानय् तयाः सम्झौताय् जूगु शर्त कथं कार्यान्वयन जूगु मजूगु बारे निरन्तर अनुगमन व निरीक्षण यायेत समितिं उद्योग विभाग व लगानी बोर्डया ध्यानाकर्षण याकूगु दु। बैठकय् समिति दुजःतय्सं कम्पनी स्थापनाया निंतिं मालीगु पूर्वाधारया निंतिं स्वीकृति बीबलय् विवाद ब्वलनीगु जूगुलिं लगानी बोर्डं क्षेत्राधिकारया बारे स्पष्ट यायेमाःगु बिचाः तःगु खः। उगु उद्योगया बारे जनगुनासो वःगुलिं समितिं लेखराज भट्टया कजिसि नीस्वंगु उपसमिति अवलोकनया निंतिं उखेपाखे वंगु खः। उपसमितिं लःल्हाःगु 15 गू बुँदे प्रतिवेदनय् उगु कम्पनीयात नयेदँया निंतिं बालं बीगु सम्झौता रद्द यायेत व उगु ज्याय् दुथ्याःपिं पदाधिकारीतय्त कानूनी कारवाहीया निंतिं निर्देशन बीत सिफारिस याःगु दु। प्रतिनिधि सभा अन्तर्गतया विकास तथा प्रविधि समितिं साधन स्रोतया दुरुपयोग व वातावरणीय विकास थप जुइके मबिकेत इन्जिनियरिङ अध्ययन बिना सडक ट्र्याक चाय्केगु ज्यायात दिकेत सरकारयात निर्देशन ब्यूगु दु। सिंहदरबारय् आइतबाः च्वंगु समिति बैठकं निर्माणाधीन सडकय् वर्षाय् वये फइगु लःबाः आकलन यानाः कलभर्टया आवश्यक व्यवस्था यानाः सडक निर्माणयात तीव्रता बीत भौतिक पूर्वाधार तथा यातायात मन्त्रालययात निर्देशन ब्यूगु दु। बैठकय् मोहनी, स्वन्ति, छठ, ईद लगायत नखःचखः लिक्क वःगु सन्दर्भय् नकतिनि वःगु खुसिबाः व चलखं क्षति जूगु सडक एवं ताँ प्राथमिकताया आधारय् सञ्चालनय् हयाः नागरिकयात अःपुक यातायातया प्रत्याभूति बीत मन्त्रालयया ध्यानाकर्षण याकेगु निर्णय याःगु दु। समितिं संघ, प्रदेश व स्थानीय तहलय् वर्गीकरण यानागु, तर वर्षातया कारणं क्षति जूगु ताँ व सडक सुनां दय्केगु धइगु दुविधायात थथे निराकरण यानाः न्ह्यःने न्ह्याः वनेत सुझाव बियागु समितिया सभापति कल्याणी खड्गां धयादिल। बैठकय् भौतिक पूर्वाधार तथा यातायात मन्त्री रघुवीर महासेठं थुगुसी याइगु भौतिक पूर्वाधार निर्माणया दक्वं ज्या ठेक्का वइगु भदौ दुने क्वचाय्केगु कथं ज्या न्ह्याकागु धयादिल। वातावरणीय प्रभाव मूल्यांकन नामय् आः छुं नं पूर्वाधार निर्माणयात विलम्ब याके मबीकेगु धासें वय्कलं सडक व ताँ दय्केगु ज्यायात नं प्राथमिकताय् तयेगु विश्वास बियादिल। समिति सदस्यतय्सं बिना इन्जिनियरिङ सडकया ट्र्याक चाय्केगु ज्यां खुसिबाः व चलः थें जाःगु विपद ब्वलंकेगुलिं वइगु दिनय् थज्याःगु ज्या जुइके मबीकेत सरकारया ध्यानाकर्षण याकूगु खः। प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरां स्वतन्त्र निष्पक्ष न्यायपालिकाया निर्माणया लागि अदालत याकःचां जक कुतः याना मज्यूगुलिं सकलसित ग्वाहालि यायेत इनाप यानादीगु दु। सर्वोच्च अदालत बार एसोसिएसनं आइतबाः येँ ग्वसाः ग्वःगु स्वन्हुया गोष्ठीया उलेज्या झ्वलय् वय्कलं स्वतन्त्र व निष्पक्ष न्यायपालिका निर्माणया निंतिं सरोकारवाला पक्षलिसेया सहकार्य जरुरी जूगु धयादिल। प्रधान न्यायाधीश राणां ताःहाकःगु कुतः लिपा वंगु भदौ 1 गतेनिसें नेपालय् संहिता कानूनत लागू जूगु धयादिसें न्हूगु अवधारणा सहित जारी जूगु संहिता कानूनत कार्यान्वयनय् वये धुंकूगुलिं थुकिं यानाः नागरिकया अधिकार सुनिश्चित याइगु विश्वास व्यक्त यानादिल। वय्कलं निजी अन्तर्राष्ट्रिय कानून, करार कानून व दुष्कृति विषयलय् स्वन्हु यंकंया गोष्ठीं अभ्यासया निंतिं आपालं ज्ञान दइगु उल्लेख यानादिल। गोष्ठीइ सर्वोच्च अदालतया न्यायाधीश, न्हय्गू प्रदेशया मुख्य न्यायाधिवक्ता, कानून व्यवसायीया ब्वति दुगु खः। नेपालय् वंगु दँनिसें मुलुकी देवानी व मुलुकी फौजदारीया कार्यान्वयनया अवस्था व अन्तर्राष्ट्रिय अभ्यासया विषयलय् सहलह जुइ धयादीगु दु। लोकसेवा आयोगं प्रकाशन याःगु विज्ञापन असमावेशी जूगु धासें येँया भद्रकालीइ विरोध प्रदर्शन याःपिं प्रदर्शनकारीयात प्रहरीं नियन्त्रणय् काःगु दु। आरक्षण बचौ आन्दोलनया ग्वसालय् जूगु प्रदर्शन भद्रकालीपाखें सिंहदरबार थ्यंकाः धर्नाय् परिणत जुइगु ज्याझ्वः तय यानातःगु खः। तर भद्रकालीं प्रदर्शनय् क्वहां वःपिं प्रदर्शनकारीयात प्रहरीं हस्तक्षेप यासें आन्दोलनया नेतृत्व यानाच्वंपिं अभियन्तापिन्त हे नियन्त्रणय् काःगु खः। प्रहरीं शान्तिपूर्ण धर्नाय् दमन याःगु धासें आन्दोलनकारीपिन्त नियन्त्रणय् काःगुलिं रिहा यायेत माग यासें नाराबाजी समेत याःगु खः। लोकसेवा आयोगं संघीयताया मूल मर्म व समानुपातिक समावेशी सिद्धान्त विपरीत प्रकाशित याःगु विज्ञापन विरुद्ध खारेज यासें आरक्षण सहित न्हूगु विज्ञापन जारी यायेमाःगु थीथी संस्था व संगठनतय्सं संयुक्त रूपय् आरक्षण बचौ आन्दोलन याना वयाच्वंगु खः। नेपाल मण्डल समाचारय् छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। नेपाल भाषा एकेडेमीया ग्वसालय् जूगु सफू ब्वज्या क्वचाल। मतया व्यवस्था समितिपाखें शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशीया अभिनन्दन। व इन्धन ट्याङ्कर विस्फोट जुयाः तान्जानियाय् 60म्ह सित। I am a woman, strong and free. I am a woman. I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। नेपाल भाषा एकेडेमीया ग्वसालय् स्वन्हु यंकं जूगु सफू ब्वज्या आइतबाः क्वचाःगु दु। स्वन्हु यंकं जूगु सफू ब्वज्याय् आपालं नेपाल भाषाया थीथी विधाय् च्वयातःगु सफूत तयातःगु खः। आइतबाः नेवाः संकिपायात कयाः विचार गोष्ठी जूगु खः। विचार गोष्ठी न्हापांगु नेपाली संकिपाया नकिं चैती देवीया मू पाहांसि जूगु ज्याझ्वलय् नेवाः संकिपा म्हिगः व थौं धइगु विषयलय् विजयरत्न असंबरें ज्यापौ न्ह्यब्वयादीगु खः। अथे हे नेवाः संकिपा व साहित्य धइगु विषययात कयाः राकेश महर्जनं ज्यापौ न्ह्यब्वयादीगु खः। सफू ब्वज्याया निन्हुया दिं शनिबाः नागार्जुन पब्लिकेसन प्रालिं पिथंगु न्याम्ह च्वमिपिनिगु न्यागू सफू विमोचन जूगु खः। पब्लिकेसनया कजि डाक्टर सर्वोत्तम श्रेष्ठया सभानायःसि ज्याझ्वः जूगु खः। ज्याझ्वलय् मू पाहां नेपाल भाषा मंकाः खलःया नायः जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ लिसें विशेष पाहां नेपाल भाषा एकेडेमीया उपकुलपति चान्सलर यज्ञरत्न धाख्वाः, दुजः छ्याञ्जे मल्ल के सुन्दर, दांभरि डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार व कार्यसमितिया प्राज्ञ दुजः प्राध्यापक प्रेम शान्ति तुलाधरपिन्सं न्यागुलिं सफूया विमोचन यानादीगु खः। विमोचन जूगु न्यागू सफूत प्राध्यापक नर्मदेश्वर प्रधानया जिं नं बाखं च्वया बाखं मुना, प्रतिसरा साय्मिया लिफः प्रबन्ध मुना, विजयरत्न असंबरेया श्री 3 चिबाखं मुना, नरेश अमात्यया आखे चिबाखं मुना व रितादेवी प्रधानया खनाखँ बाखं मुना सफूया विमोचन जूगु खः। न्यागुलिं सफूया बारे दुजः छ्याञ्जे मल्ल के सुन्दरं नवानादीगु खःसा लसकुस न्वचु डाक्टर सर्वोत्तम श्रेष्ठं यानादीगु खः। नेकू जात्रा मतया व्यवस्था समितिया वरिष्ठ संस्थापक, सल्लाहकार, संस्कृतिविद्, इतिहासकार, भाषाविद्, साहित्यकार, वाङ्मय शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशीयात अभिनन्दन याःगु दु। शनिबाः नेकू जात्रा मतया व्यवस्था समिति केन्द्रीय ज्याकू मछिन्द्र बहाः यलया ग्वसालय् जूगु ज्याझ्वलय् वाङ्मय शताब्दी पुरुष डाक्टर जोशी 100 दँ क्यंगु लसताय् अथे अभिनन्दन याःगु खः। ज्याझ्वः नेकू जात्रा व्यवस्थापन समितिया नायः तारण बहादुर शाक्यया सभानायःसि जूगु खः। अथे ज्याझ्वलय् पाहांकथं सांसद माधव पौडेल, शोभा शाक्य, ज्ञानेन्द्र शाक्य, राजकाजी महर्जन झायादीगु खः। अथे मतया व्यवस्थापन समिति क्षेत्र नम्बर 6 या अध्यक्ष धर्मकृष्ण ताम्राकार लिसें पुलांम्ह नायः मोतीलाल शिल्पकारं ब्वति कयादीगु खः। अभिनन्दन ज्याझ्वलय् ग्वसाः खलःपाखें शताब्दी पुरुष जोशीयात नेवाः परम्परा कथं खेँय् सगं बियाः कदरपौ लःल्हानाः अभिनन्दन याःगु खः। अथे यल मतया पाः काइगु झिगू त्वालं हे वय्कःयात खारा न्यय्काः हनेज्या तकं याःगु खः। ज्याझ्वः जुइ न्ह्यः क्षेत्र नम्बर 6 या मतया पाः त्वाः हौगःया धाः बाजं नं जोशीया छेँ तक वनाः धाः बाजा थानाः अथे अशोक हलय् नं यंकूगु खः। ज्याझ्वलय् हौगःया 9 बाजा तकं प्रदर्शन याःगु खः। आःया विकास, प्रकृति, पर्यावरण व सांस्कृतिक मैत्री धइगु नारा ज्वनाः सम्पदा प्रेमीतय्सं जनजागरण सहितया नीतिगत खबरदारी अभियान ज्याझ्वः ग्वसाः ग्वःगु दु। ऐतिहासिक ल्वहंहिति पुखूलिसें मूर्त अमूर्त सांस्कृतिक सम्पदाय् निरन्तर अतिक्रमण जुयाच्वंगुलिं थुकियात संरक्षण यायेमाः धइगु तातुनाः शनिबाः यलया लाय्कुइ जनजागरण सहित नीतिगत खबरदारी अभियान ज्याझ्वः जूगु खः। खबरदारी अभियान ज्याझ्वलय् खानेपानी अभियन्ता सुशील श्रेष्ठं सांस्कृतिक सम्पदात न्हना वंगुलिं स्थानीय सरकार हे प्रमुख जिम्मेवार जूगु धयादिल। वय्कलं यलय् जक सप्तपाताल पुखूलिसें पुचःया नत्वाःया पलेसां पुखू न्हंकीगुलिं स्थानीय सरकार हे प्रमुख जिम्मेवार जूगु खँ न्ह्यथनादिल। अथे वय्कलं मेलम्चीया लः मवतले स्वनिगःबासीत काकाकुल जुयाच्वनीगुलिं सरकारं मेलम्चीया लः स्वनिगलय् हाय्केत नगरबासीत नं जागरुक जुयाः दबाब बीमाःगुलिइ बः बियादिल। अथे सम्पदा प्रेमी अजय लामां यलय् आपालं पुखू न्हना वनाच्वंगु मू कारण धइगु भूमाफियात जूगु व भूमाफियायात सलबलय् जूगु कारणं दयाच्वंगु पुखूत न्हंकाः जग्गाया नामय् लालपुर्जा पिकायेगु ज्या तकं जुयाच्वंगुलिं इलय् दक्व नगरवासीतय्सं वाः चाय्के माःगु धयादिल। अथे सम्पदा प्रेमी लामां थःपिन्सं सप्तापाताः पुखुलिइ व्यापारिक भवन दय्केगु मखुसें पुखुलिइ पुखू हे दय्केमाः धकाः थ्यंमथ्यं 16 दँ 17 दँ तक नीतिगत कानूनी लडाइँ ल्वानाः व अन्ततः थःपिं उगु मुद्दा त्याकेत ताःलाःगुलिं आः पुखुलिइ पुखू हे निर्माण यायेत लँपु चाःगु धयादिल। अथे सम्पदा प्रेमी वीरेन्द्र महर्जनं थेच्वया ऐतिहासिक पिन पुखू वृद्धाश्रमया नामय् स्थानीय सरकार व प्रदेश सरकारपाखें न्हंका छ्वःगु धकाः जानकारी बियादिल। ज्याझ्वलय् आपालं सम्पदा प्रेमीतय्सं थःपिं निरन्तर रूपं सम्पदा ल्यंकेत ल्वानाच्वनीगु धकाः प्रतिबद्धता प्वंकूगु खः। अथे खबरदारी ज्याझ्वलय् सेभ नेपाः भ्यालीया दुजःतलिसें सम्पदा प्रेमीतय्गु ब्वति दुगु खः। सक्व जेसिस सन् 2019 या समापन समारोह शनिबाः याःगु दु। ज्याझ्वः जेसिसया नायः रामेश्वर ढकालया सभानायःसुइ जूगु खः। प्रदेश नम्बर 2 या सांसद रामेश्वर फुँयालया मू पाहांसुइ जूगु ज्याझ्वलय् पाहां कथं शंखरापुर नगरपालिकाया मेयर सुवर्ण श्रेष्ठ, निवर्तमान नायः सबिन श्रेष्ठ व जेसिसया पुलांपिं नायःपिं झायादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् सक्व जेसिसपाखें दच्छिया दुने याना वयाच्वंगु ज्या कंगु खः। मू पाहां सांसद फुँयालं सक्व जेसिसं याना वयाच्वंगु सेवाया बारे न्ववानादीगु खःसा मेयर श्रेष्ठं सक्व जेसिसं आः तक याना वयाच्वंगु थीथी ज्याखँ थः प्रभावित जूगु खँ कनादिल। नापं सक्व जेसिसं याःगु ज्याझ्वःयात थःम्हं फुकथं ग्वाहालि यायेगु धकाः तकं धयादिल। अथे थुगु ज्याझ्वःस दच्छि दुने याःगु थीथी ज्याझ्वःया कजिपिन्त मतिनाया चिं बियाः लःल्हाःगु खः। नेवाःतय्गु सांस्कृतिक लिसें ऐतिहासिक महत्वं जाःगु लाखे प्याखं ओखलढुंगाय् च्वंपिं नेवाःतय्सं स्वनिगलय् पिकाःगु दु। ओखलढुंगा समाजसेवा येँया ग्वसालय् शनिबाः येँया मैती लाखे प्याखं पिथंगु खः। थीथी कारणं ओखलढुंगाय् च्वंपिं नेवाःत स्वनिगलय् बसाइँसराइ जुया वयाच्वंगु व थःपिं न्ह्याथाय् च्वंसां तजिलजि म्वाका तयेमाः धइगु तातुनाः वंगु 8 दँ न्ह्यःनिसें स्वनिगलय् लाखे प्याखं पिथनागु धकाः समाजया नायः बर्मलाल राजभण्डारीं जानकारी बियादिल। अथे वय्कलं गथांमुगःनिसें पिहां वःगु लाखे सापारुया दिं खुन्हु तक ओखलढुंगाय् च्वंपिं नेवाःतय्गु छेँय् छेँय् वनाः तकं प्याखं क्यने ज्या जुइ धकाः जानकारी बियादिल। अथे वय्कलं लाखे प्याखं लिसें रोपाइँ जात्रा तकं न्ह्याका वयाच्वनागु धयादिल। बौद्ध जातक बाखंया लिधंसाय् दय्कूगु संकिपा चण्डालिका शनिबाः यलय् विशेष समारोहस क्यने ज्या जूगु दु। बुद्धं ब्यूगु ज्ञानयात थुइकेगु कथं 20 दँ न्ह्यः दय्कूगु संकिपा खः। शनिबाः थुगु संकिपाया निर्माण पक्ष, संकिपाय् म्हितादीपिं कलाकार, संगीतकार लिसें खनेदय्क व खने मदय्क ग्वाहालि यानादीपिन्त हनेज्या तकं याःगु खः। नेकपाया नेता झलनाथ खनाल मू पाहां जुयादीगु खः। उगु ज्याझ्वलय् चण्डालिका संकिपाय् म्हितादीपिं कलाकार, प्राविधिक लिसें संगीतकारपिं सकलसित मू पाहां झलनाथ खनालं लुमन्तिया चिं बियाः हनादीगु खः। उगु संकिपा मनिष श्रेष्ठया निर्देशनय् दय्कूगु खःसा ध्रुव शाक्य व धर्मबहादुर शाक्य निर्माता जुयादीगु संकिपाया संगीतकार किरण शाक्य खः। संकिपाय् नांजाःपिं कलाकारपिं मदन कृष्ण श्रेष्ठ, हरिवंश आचार्य, कृष्णभक्त महर्जन, नारायण देवी प्रधान, मनिष श्रेष्ठ, हिसिला महर्जन, स्वयम्भूरत्न शाक्य लगायत थीथी कलाकारपिन्सं म्हितादीगु खः। थुगु संकिपायात हाकनं स्वकुमि तयेगु इनाप कथं थीथी हलय् क्यनेगु धकाः निर्माण पक्षं जानकारी ब्यूगु दु। नेपाल मण्डल समाचारया दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। तान्जानियाया मोरोगोरो शहर लिक्क इन्धन ट्याङ्कर विस्फोट जुयाः 60म्ह सीगु दुसा 7म्ह मल्याक घाःपाः जूगु दु। इन्धन तयातःगु ट्याङ्कर विस्फोट जुयाः पिहां वःगु मि ब्वालाया कारणं यक्व सीगु सञ्चार माध्यमतय्सं धाःगु दु। सीपिं मध्ये आपाः थें मोटरसाइकलय् च्वना वःपिं जूगु व इमिसं ट्याङ्करं ज्वया वःगु चिकं मुनाच्वंगु धकाः नं धाःगु दु। ज्वयावःगु इन्धनय् चुरोटया टुक्रा वां छ्वःगु इलय् मि च्यानाः विस्फोट जूगु धाःगु दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। प्रदेशया अधिकार कटौती व स्थानीय संस्कृति लिसें परम्परा विपरीतया कानून निर्माण याये मज्यूगुलिं सांसदतय्गु बः। ह्वासिङ सिमेन्ट कम्पनीयात सार्वजनिक जग्गा बालं बीगु स्थानीय तहया निर्णय रद्द यायेत संसदीय समितिया निर्देशन। लोकसेवा आयोगया विज्ञापनया विरोधय् प्रदर्शन यानाच्वंपिं प्रदर्शनकारीत प्रहरीया नियन्त्रणय्। नेपाल भाषा एकेडेमीया ग्वसालय् जूगु सफू ब्वज्या क्वचाल। मतया व्यवस्था समितिपाखें शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशीया अभिनन्दन। व इन्धन ट्याङ्कर विस्फोट जुयाः तान्जानियाय् 60म्ह सित। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।